अस्सलामुअलैकुम चाला दोस्तों, उम्मीद है तव्हां सब खुश ऐं ख़ैर ख़ैरियत सां हूंदव। जी तो दोस्तों अॼु असां विज़िट कंदासीं सैयद नागिल शाह जो मेलो जेको असांजे शहर ज़िले दादू में लॻंदो आहे। ऐं हींअर सभ खां पहिरियों हलूं था दरगाह उन जो ज़ियारत करे उन खां पोइ हलंदासीं मेले तरफ़। ऐं मूंसां गॾु मुंहिंजो दोस्त हुबदार अली अचो ते मेलो बि स्टार्ट कयूं ऐं उमेदु कंदासीं तव्हांखे पसंदि ईंदो। हीर मुंहिंजा नंढड़ा दोस्त हुआ ही असद अली ऐं छोकिरा तुंहिंजो नालो विसरी वियो शिराज अली ऐं हेॾां अहमद अली। ही दोस्त असांखे मिली विया आहिनि, मुंहिंजे पाड़ेसिरी आहिनि, बच्चा आहिनि पंहिंजा। हींअर हलूं था साईं मेले तरफ़ हलूं। मेले जा तव्हां दोस्तनि खे कुझु मनाज़र ॾेखारियो। बिलो जंगली बिलो तमाम कावड़ में है यार, खास अड़ा जानवर इन में ना आहिनि, लेकिन वरी भी सही है ॿारनि जे टाइम पास ही छा है। ही न कबूतर ही सही जानवर ॾिसो। लोंगर आहिनि गिदड़ आहिनि, असां शहरी आहियूं, असांखे हिन जा नाला कोन था अचनि। साईं हेॾा वियो आहे नंढो साॻिया नंढा अञा मौक़ो स्टार्ट न आहे थियो, हले त पोइ वञा बि तव्हांखे कुझु मनाज़र ॾेखारियूं। ऐं हीअ आहे साईं कचो इलाइक़ो। ऐं हीअ अथव दोस्त मारो हुबदार अली जंहिंजे तावन सां असां आयासीं मेलो घुमणु। अरे साजिद लंडर वा ओके सारे से
आते हो सुना नंढड़ो छोकरो मारे अरे वाह बियर थींदो आयो यो साईं नागेश शाह जो मेलो उम्मीद कंदासीं तव्हां दोस्तनि खे पसंदि आयो हूंदो जे पसंदि आयो हुजे त मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक कयो इंशाअल्लाह ज़िंदगानी रही ॿी हर मुलाक़ात थींदी अल्लाह हाफ़िज़।